ना। क्या मेरे घर में मन्ने कहो पर ना हो, बेशरम, बेशरम कित्ते का। और साफ तू। हैं? हैं? इब करे थोड़े थोड़े, जेल में पाँव फिरता पाओगा? नहीं बताओगा। ऐसा तेरी वजह तो रख ले, क्या बताओगा? क्या जबरन है? क्या जबरन की है? ले संतोष, टाल करके काम कर ले सारा, हैं? आज तो मेरा लाला आओगा घर में। है, सारा काम करके आराम तै उसका धोरा बैठूंगी, नहीं तो फिर टाइम कोनी मिलेगा उसका धोरा बैठण का। पूरा ही धरती हूँ। और के रह गया, यो तासला भी बीच में धरया सा बता, इसने साइड में कर दूं। 2 मिनट आराम तै बैठ जाओ। देख, छोरे ने गए तो 3-4 दिन होए सै, पर नू लागे है बेरा ना के सालां में घर ना आओगा। सच्ची कही है किसे ने, औलाद तो औलाद ए होवे सै। अकेली का नू भी जी कोनी करा था कि मैं काम करण का, अर ना कि मैं खाण बनाण का। अरे वो आ जाएगा तो जो जो मेरे बेटा ने पसंद है ना, वो सारी चीज बनाऊंगी। फिर देख तू, फिर मेरा भी जी नू करेगा कल, हाँ, या चीज मैं खा ल्यूं, पेट भर के रोटी तो खाई जाएगी, अकेली पे वा भी ना खाई जा। उतर ले बे, गाड़ी में बैठे रहना है। आ गया घर? और की। फिर यार, पहली बार अपने घर आया, गेट तो खोल दे कम से कम। ओहो, गेट तो मैं खोल दूंगा। बात न्यू है, माँ तो न्यू कह रखी, मन्ने लव मैरिज कर रखी है, कदे न्यू कह दे, हम तो न्यू करावां है एक बार। ठीक है नी? ठीक है। चल उतर ले, चल। बैग तो तार लो। अरे बाद में तार देंगे, आगे। मनदीप। माँ। नमस्ते माँ। नमस्ते, खुश रहो, खुश रहो। हाय देख, हे बहना जी, मैं जी टिक्या सा मेरा, कद की बाट देखण लाग रही हूँ, लेट कर दिया तुमने। माँ, टेम लग गया। क्या तरह? रास्ता में फिर इसने किमे खुआण पियाण लग गया था। हाँ, यो काम ठीक करया, फिर तो चाहे आधा घंटा और लेट हो जांदा, कोई दिक्कत कोनी आती। मेरी बहू भूखी नहीं रहनी चाहिए ना। हाँ, देखा कितनी फिक्र है माँ ने तेरी। तो फिक्र तो होवेगी। हाँ, या बात भी है। एक बात बताऊं तने? हाँ माँ। मेरे तो भी बेटा बेटी सबकी माँ या ही सै। तू कोन्या कड़े तू नू सोचा कि हाँ माँ मेरे लाड लडावेगी, पर नू है देख, जी तो मेरा तेरा बिना भी कोन लागे था मेरा गुलगुलू। मैं उल्टा भाज जाऊंगा, इसे ना रख लिए फिर। हाँ, हाँ, रहन दे, चाल भीतर ने, उरे खड़े खड़े बतलाओगे के? चल मैं। बैठ बेटा। माँ, मैं बैग तार ल्यूं, इतना थम बतला ल्यो, हैं? ठीक सै। बता बेटा, घर परिवार सब ठीक ठाक सै ना? हाँ मम्मी जी, सब ठीक है। के बात, तू थोड़ी उदास सी लगे है। ना, उदास तो कोना। एक बात बताऊं तेरे तै, तू चाहे कितना भी मना कर ले, पर एक बेटी जब अपना माँ बाप छोड़ के आवे है ना, तो मन तो अपने आप उदास हो जाए है। हाँ माँ जी, या बात तो है, जी कोना लागता एकदम माँ बाप बिना। फिर क्यां का सोच में पड़ रही है तू? मैं तेरी सासू कोन्या, माँ सूं, ठीक सै ना? कड़े तू नू सोचे ले, भाई पहली बार आई सूं घर ने, बेरा ना माँ जी किस ढाल रखेंगे, किस ढाल नहीं। आज छोड़ इन बातां ने, ये बात तो बाद में बतलावांगे। मैं तेरे खातर चाय बना ल्याऊं। ना ना माँ जी, चाय मैं बना ल्याऊंगी। बेटा, पहला दिन सै तेरा, तड़के बाद में तन्ने संभालना है सारा किमे। आज तो मेरे हाथ की चाय पी के देख ले। माँ जी, जब रहना आड़े है, बसना आड़े है, तो के पहला दिन और के आखिरी दिन? जब काल तै संभालना है तो आज तै क्यों नहीं? मैं ये बना ल्यूंगी, आप दुखी ना हो। हाँ, तेरी बातां तै देख, एक बात का तो बेरा लग गया कि तेरे माँ बाप ने बहुत घणे अच्छे संस्कार दे राखे हैं। ये तू कोन्या बोलदी, उनने जो संस्कार दे राखे हैं ना, वे बोले हैं। ठीक सै, जे तेरी यही मर्जी है तो बना ल्या। ठीक है माँ जी, मैं ल्याऊँ। हाँ। ओह। के हो गया? री कड़े गई माँ? चाय बनावे सै। आंदे ला दी काम के। तन्ने लागे ना, मैं उसने चाह की कहूंगी, मैं बनाण जाऊं थी, नू बोली ना, मन्ने तो संभालना है, मैं बना के ल्याऊंगी। फिर मन्ने नाराज भी कोन्या करी, मैं बना ल्याऊंगी। अच्छा। हाँ। चलो ले, ठीक है माँ। बेटा, एक बात बता मन्ने, तन्ने या लव मैरिज जो करी है, इसके घर के मान गए के? माँ, वो तो मानने पड़े हैं, थोड़े बहुत रह रहे हैं, वही मान जाएंगे, या ना मानेंगे तो अपना के लेंगे। सारी जमीन जायदाद तो इसका नाम है। ब्योंत ब्याह तो ठाडा है इसका मतलब। ब्योंत? ब्योंत की के बात करे माँ, जिसा अपना घर है नी, इसे तो नौकरां ने दे रखे हैं। हैं? इतना ठाडा ब्योंत है? तो नू बता, ये तेरे गेली कुकर आ गई, अर या के रह जाएगी उरे? माँ, तन्ने कोनी बेरा, प्यार आंधा होवे है। प्यार का तो बेरा नहीं, मन्ने तो या भी आंधी लगी। आंदे लागी काम पे। थोड़ी देर रेस्ट कर ले यार, माँ बना ले रै चा। देख भगवान ने किसा टेम दिया। मेरी बेटी ना 6 महीने होगे, ना वो फोन करदे, ना वो खुद आंदे, तो केड़ा घाट गल है। हेलो। क्या हो गया बाबू? बाबू, क्या हो गया? किम्मे ना बेटा। ना बाबू, कुछ तो होया है, परेशान हो आप, बताओ मन्ने। बेटा, बात ए परेशानी की है। बाबू, के बात होगी, मन्ने बताओ साफ साफ, मेरा दिल बैठा जाण लाग रहा है। मनदीप ने दोबारा ब्याह कर लिया। के कहण लाग रहे हो आप? सच कहूँ बेटी। न्यू कुकर कर सके बाबू, अब तक तो मेरे ते तलाक भी कोन दिया उसने, और दूसरा ब्याह? बेटी कर लिया, फोन आया मेरे धोरै। बाबू, मन्ने ओड़े ले चालो, मैं पूछूंगी उसने क्यों करया न्यू। मेरी बेटी, किसी बात करे तू? ना बाबू, मन्ने ले चालो। के करेगी जाके उस धोरै? तो बड़ा खड़ा कर धंधा। कुछ भी हो बाबू, मन्ने एक बार जरूर जाणा है उड़े। चुप हो जा। इतने नीच आदमी लिकड़ेंगे वे, मन्ने सोची भी कोन थी। बाबू, हाथ जोड़ू, मन्ने इब्बे ले चालो। ले, ये तो रे सूख जाएगा। न्यू कुकर बैठी है सिर कै हाथ लगा के, मन्ने लागे इसका जी कोन लाग रहा। रिया? हाँ माँ। के बात बेटा, न्यू कुकर बैठी है? कुछ नहीं, वो मैं न्यू पूछू थी, याड़े कोई पार्क वार्क कोना के? अच्छा, इसका मतलब तेरा जी किते बाहर हांडण का करे सै? जी तो करे है माँ, क्योंकि मेरा रूटीन ऐसा हो गया, हमेशा तो शहर में रही हूँ। इस टाइम पे तो मेरा जिम का टाइम हो जाया करता, और याड़े तो घर घर में अजीब सा हो रहा है। हाँ बेटा, समझू मैं सारी बात, पर तू चिंता ना करे, तेरी इस बात का भी समाधान सै मेरे धोरै। देख, मनदीप ने बुलाऊं सूं, जो तने एक एक कसरत पसरत जिम जाम में जावे सै, उसके गेली जाके अर खेत में हांड आइए, बाहर की खुली तो ताजी हवा लागेगी, अर तने जो कुछ भी घूमना हो, उड़े घूम घाम लिए। ठीक है माँ जी। ठीक है। मनदीप, ओ मनदीप। हाँ माँ। उरै आ। बेरा ना के करदा रह सै यो भी। हाँ माँ। अरे, तू इसने ले तो आया उरे, तन्ने बेरा नी, एकदम तै गाम का माहौल में इसका जी कुकर लागेगा? माँ, मन्ने के बेरा, या तो आप ए बाहर आके बैठ गई, ना मेरे तै किमे बताया। देख, तेरे गेली तो इतना टाइम तै रहवे सै, अर मेरे धोरै तो देख ले कितना टाइम होया सै, फिर भी मैं इसकी सारी बात समझू हूँ। न्यू कर, इसने खेत में हंडा ल्या। अच्छा, खेत में जाऊँ? और? चल ठीक है माँ, जाऊँ फिर माँ, हैं? हाँ, सुधरा हंडा के लिए इसने, कड़े जावे और आवे बस। ठीक है माँ। जा बेटा। सही कह बेचारी, शहर की पढ़ी लिखी, शहर में ओड़ बड़ी होई सै या, तो एकदम तो गांव में कुकर जी लागेगा। कोई ना, हांडी आवेगी थोड़ी देर। मनदीप, बाहर निकल। हैं? यो अड़े, यो के लेण आया सै? तू अड़े के लेण आया सै? ओहो, के लेण आया हूँ? शर्म आवे थोड़ी बहुत तन्ने? या बात मन्ने पूछे है? क्यों? मन्ने क्यों शर्म आवेगी? मन्ने के तेरी छोरी बजा दी? तू ना बोले, तो लाठ साहब ने काढ भीतर तै। कोन्या हो रहा है, अपने ड्यूटी पे जा रहा है। अच्छा, ड्यूटी पे जा रहा है। झूठ कम बोल, हमने सारा बेरा पट गया। के बेरा पट गया तमने? अक वो ब्याह कर लिया उसने। फिर कर लिया तो कर लिया ब्याह, के करोगे म्हारा? माँ, न्यू कुकर कर लिया? अब तक तो मेरे ते तलाक भी कोन दिया उसने। फिर ले लेंदी ना तलाक, कौन नाटे था? हमने तो कही थी। क्यों लूं मैं तलाक? हमने तू एक फूटी आंख नहीं सुहांदी, कोन्या भांदी, इस घर में कोन्या चाहिए तू हमने। अरे शर्म करे, तू भी एक औरत सै। फिर औरत सै तो जो काम के वो तमने करया। देख मेरी बेटी का हाल, रो रो किसा हो रहा है। मेरे नाम की तो ये उसे दिन मर गई थी जिस दिन ये घर तै गई थी। अरे इब ते मरो चाहे जीवो, मन्ने कोई फर्क ना पड़े। चौधरण, बात ना बढ़ावे, मेरी बेटी ने अपना ले, और जो ले रखी है ना वा, उन्हें बाहर काढ दियो। न्यू कुकर काढ दे, सारी तेरी ए चालेगी। चौधरी होगा अपना घर ने, म्हारे घर ने ना रोब जमाओ अड़े, घर मेरा सै यो, न्यू देख ले कित खड़ा है। तेरा घर सै ने, मेरी बेटी का घर भी सै यो। किम्मे कोनी इसका, ले जा अपनी गिगली ने, चाल दे बण उरे तै। मैं कोन जाऊं, जिब ती मनदीप नहीं आवैगा ना आड़ै, मैं जाऊं कोनी। आजा बेटी। न्यू कुकर कोन जा तू, बाहर रह ले। ना। क्या मेरे घर में मन्नै क्या है पर ना वो, बेशरम, बेशरम कित्ते का? और जा तू। हैं? हैं? इब करे थोड़े फोन, जेल में पाँव पड़ता पाओगा? तैं बताओगा? हैं, ये सारा तेरी वजह तो लग रहा है। क्या बताओगा? क्या जबान है? ले जा अपनी गिगली रे। दूर रह। दूर रह, बेशरम कड़े का। बेशरम आले बेशरम दिखे, तू खुद बेशरम सै। हाँ, बेशरम सूं मैं तो। तू ले जा अपने तम शर्म आले सो तो। कोन ले जाऊं? ब्याही थी। ब्याही थी। मैं भी देखूं किस ढाल रहेगी या। इसका जीणा ना हराम कर दिया ना, तो मेरा नाम भी संतोष नहीं। उसका बाप जीवै इब्बे। ए, तू बाप सै, चल, वो किल्ले नाम करण की कही थी, वो तो तेरे तो होए कोन्या। अरे, तुम्हें शर्म आनी चाहिए, किल्ले इसके के हैं, किसके किल्ले? फिर इसके हाथ नाम कर देना, इसके राख लूंगी। मैं जीण लाग रही बे, मेरे पाछे इसे के नाम आओगे बे। अरे तन्ने बेरा है, तेरे मरे पाछे इसे के नाम होणा है, फिर तू जिंदे जी कर देना इसके नाम, या सुख ते जी लेगी। देख, जे तू न्यू चाहवै है ना, तेरी बेटी इस घर में बसै, तो किल्ले नाम कर दे म्हारे। भीख मांगण लग जा। ठीक सै। अपनी बेटी ने कटोरा दे अर भीख मंगवा ले। चल। या यो औकात सै तेरी। अरे बेटी। बेशरम कड़े का। और बुला तेरे बेटे ने। हम जावां कोनी। आड़े रहांगे हम। बैठे रहो, कितने एक दिन बैठे रहोगे तम? हाँ। हम भी देखां हां। अर फिर नू सोच लिए, मैं के करूंगी। येलो कलर के फूल कौन से हैं? अरे सरसों है या, सरसों का तेल देखा है? हाँ, मस्टर्ड ऑयल। हाँ, हाँ, वही, जिसमें तड़का लाया करे है। अच्छा। हाँ, यो बो राखी है, तन्ने कड़े बेरा होगा इस चीज का? नहीं, मैंने तो नहीं देखी। ये सौदा। हाँ माँ। हैं? ठीक है माँ। तू जा। घरां चलना है। की बात है? आजा, बाद में बताऊंगा। तो यार, अभी तो आए हैं। अरे कोई ना, बाद में घुमा दूंगा यार तन्ने। हाँ जी, बोलो, के काम आए हो? काम भी पूछे मन्ने। और के पूछूं? हमने कोई बेरा? मन्ने के बेरा है? या मर गी थी के? म्हारे नाम की तो मरे रही है या। मन्ने कद कह्या है अक म्हारा घालो इसने? हाँ बेटा, इतना लालची हो गया जमीन का तू, तन्ने और ब्याह कर लिया। लालची हम कोन्या, लालची ता हो रहा सै उस जमीन के टुकड़े के पीछे। अरे दाऊ सुख हम कहन लाग रहे, करवा दे रे, म्हारा नाम करवा दे रे, पर ना, इसने अपनी बेटी का घर बसाणा ही कोन्या। माँ, जमीन ना खाओगे के? तम न्यू बता दो पहले। चुप हो जा। एक बात बता, तू जमीन का के करेगी? तेरा बाबू के करेगा? हाँ बेटा, एक बात सुन, मेरे को छोरा ना छोरी, एक यही तो सै, और मैं जीऊँ हूँ तो मेरी सै, मेरे हिस्से की है। वाई तो कहन लाग रहे सां ना, इसका घर तेरे तै सुखी ढाल बसाया कोन जा, अर जे तेरे तै कहन लाग रहे वो काम कर दे, तो ये दिन इसने क्या ना देखना पड़े। एक बात बताओ, वो जमीन जे मन्ने दे देगा बाबू, तो आप के खाओगा? मन्ने इसतै मतलब कोनी, ठीक है, हट्टा कट्टा है, कमा लेगा, खा लेगा, हैं? और वो भी जमीन तेरी ए तो है, नाम करवा ले और तू। तो बाद में मन्ने मिल जाएगी, कड़े लेके जाओगा मेरा बाबू? ओ भाई, ये जोड़े हाथ, मैं तेरा गेल्या बहसबाजी कोनी करना चाहता, और तू जा, मन्ने ब्याह कर लिया दूसरा, और मन्ने माफ कर। बेटा, किसे काम करे तू, नू बता, वा जमीन थारे दे दूंगा, रोटी कित खाऊंगा मैं? और मेरी उम्र कमाण की थोड़ी है बे। माँ बाप सै ना, अपनी औलाद नै सुखी देखण खातर बेरा कोन्या के के दे दे है, अपनी जान ताईं दे दे है, पर एक तेरे तो ये किल्ले का नाम कोन्या उतरते, देखिए। ए माँ, ये मन्ने किल्ले भी कोन चाहिए, ठीक है? किल्ले क्या चाहिए? मैंने ब्याह कर लिया जद, इब क्या करूंगा मैं इसका? इनने मौका गवा दिया। अब तक तलाक कोन दे रखा मेरे ते। फिर? मैं भी अभी से घर में रहूंगी। न्यू कुकर रह लेगी तू इस घर में? मेरी बात सुन, जब थारे मन नहीं मिल रहे तो क्या करेगी आड़े? बाबू, चाहे कुछ भी हो जाए, अब मैं भी इसे घर में रहूंगी, मैं देखूंगी। मैं कोन छोड़ूं तन्ने आड़े, चल। ना बाबू, तन्ने मेरा नेम लागे, मन्ने गेल्या ना लेके जाओ, मन्ने इसे घर में रहना है। अच्छा, रखै कौन तन्ने आड़े? तेरे गेल्या ही रहूंगी। रह के दिखा तू। और उसने काटूंगी, चुड़ैल जो लेके आ रहा है नी। कितनी साजिश रचोगे तम? मैं भी देखूंगी। ए, कोई ना, तन्ने तो रहना सै ना, रह जा। मेरा घर तो तन्ने उजाड़या है, सच्ची बताऊं तो, भर भर के, भर भर के ओए, कान। तेरे बाबू गेल्या तो इसका मतलब यू कोनी कि मैं चुप बैठूंगा। अच्छा, तू मेरे बाबू ने कुछ भी कह दे, मैं दो अक्षर कोनी कह सकूं, क्यों? ऐसी बात है ना, और रही बात घर उजाड़न की, मन्ने कोन्या, तेरे बाप ने उजाड़ रखा तेरा घर। मेरा तो समझ ले उजड़ गया। किसी बात करा है, कौन बाप है? बाबू, मेरा तो भी उजड़ गया। अब मैं देखूंगी इनका कुकर बसेगा, जो मेरा नहीं बसा तो मैं इनका भी नहीं बसन दूंगी। तेरे बरगी तितलियां रोज आवे। बबीता, मैं तेरा हाथ जोड़ूं, चल। ना बाबू, मैं कोनी जाऊं। तू चल। तू ले जा इसने गेल। चल माँ, आ जा। मैं कोनी जाऊं बाबू। बाबू, तन्ने मेरा नेम लागे, मन्ने किते कोनी जाणा। अरे छोड़ दे मन्ने। बेटी, तू जा। तू मेरे ना धर्म संकट में घेर, एक बाप सूं मैं। तू चाल मेरे गेली। ना बाबू, जे मन्ने जिंदी देखणा चाहता है नी, तो छोड़ दे मन्ने आड़े, तू जा। बेटी। जाओ। मेरे तै झूठ बोली इस आदमी ने, अक मेरा ब्याह कोनी हो रहा, मैं तो कुंवारा हूँ। कोई बात कोना। दिमाग खराब कर दिया साले ने। परे नै हो ले। क्या हो गया? परे नै हो ले। अरे हो के गया? और मेरा ना आज पाछे लवै होकर ना बैठण की जरूरत नहीं है। अरे किमे बात भी हुई होगी, क्या हो गया? बात भी मेरे तै बुझे है। इतना बड़ा झूठा आदमी तू है, इतना फरेबी आदमी तू है, और फिर भी नू कहे के बात होगी? यार, मन्ने कोई बात तो बताओगी, उनकी बात करे के बाहर आले की? ना, और किसे की बात करूं हूँ? वा तेरी बहू थी, और तन्ने मेरे ते के कही? अक मेरा तो ब्याह ही कोनी हो रहा, मैं तो कुंवारा हूँ, तो फिर वो के था बाहर इतनी? अरे यार, वो जबरदस्ती करया गया है मेरे गेले, तू या तो समझदी कोनी। तू यार मन्ने परख ही कोनी सकी आज तक, मैं तेरे गेले इतने दिन हो गए रंदा ने। एक बात बता, एक बात बताऊं तन्ने, मानू हूँ प्यार अंधा हो है, पर दुनिया आंधी कोना होया करे। ठीक है यार, कौन जबरदस्ती शादी कर देगा किसी की? मेरी ना करी किसी ने आज तक। अरे यार, म्हारा घरां नौकरानी रहा करती, अर धक्का ते यार चिपगी, मैं के करूं बता? आपने कुछ करया होगा जब चिपगी। किमे ना करया मन्ने, इब जमीन मांगे है, कड़े ते देवां जमीन? या जमीन मांगे है, तम जमीन मांगो हो? अरे या मांगे है जमीन, वो जमीन का तो रोला चल है। अच्छा, नौकरानी रहा करती, या तेरे चिपगी और तन्ने या चेप ली। के करां यार, दुनियादारी की शर्म ता करना पड़या। हम क्यों करना पड़ा दुनियादारी की शर्म ता? तड़के ने वही बात है, कोर्ट में केस कर दे झूठा साचे यार। किस चीज का केस कर दे? घर में म्हारे भी नौकर काम करे हैं, पढ़ाओ मत मन्ने, पढ़ी लिखी हूँ मैं। अरे वे नौकर और है, म्हारे तो नौकरानी है या। तो नौकरानी म्हारे घर में भी है, म्हारे ऊपर कोई केस ना करता यार, पागल बनाने लग रहा तू मन्ने। साफ साफ बात बता दे, बात के है? यार सच्ची, तेरी कसम, मैं झूठ मेरी कसम झूठी ना खावे। झूठी कोन खाण लाग रहा, मैं सच कहण लाग रहा हूँ यार। तू समझा कर, मैं तेरे गेले धोखा थोड़ी करूंगा। के प्रूफ है इस चीज का? प्रूफ ही है, तू मन्ने थोड़ा टाइम दे, मैं दूध का दूध पानी का पानी कर दूंगा। थोड़ा टाइम की बात है। खा मेरे सिर की कसम। तेरी कसम यार, तेरे सिर की कसम, मैं तेरे तो थोड़ी झूठ बोलूंगा। पक्का झूठ नहीं बोलता ना? हाँ, देखे ना तन्ने वो कितने अड़ अड़ के बात करे थे। ठीक है। बता, तेरे तो ऊपर मन किमे है? और मैं तन्ने झूठे बोलदा तो मैं तन्ने पहले ही बता दूं और सारी बात, और उरे ल्याऊंगा कोन था अगर इसा कोई होंदा मेरे मन में। मैं तन्ने उरे ल्याया नहीं, मेरा घर दिखाया नहीं, यही चीज खातर कि हाँ भाई मैं किसा हूँ किसा नहीं, मेरी माँ ते मिलाया, ना तो मैं तन्ने शहर शहर में रखूँ। और ठीक है, चिंता ना करे ज्यादा, और मैं माँ ने भी संभालूं जाके, उसका भी दिमाग खराब हो रहा है। की कहे थी? कवे की थी, शक हो गया। फिर इब के करेंगे? मनाई तो है कह को आके, कसम कुसम दे के। अब देखो, कदे भांडा ना फोड़ दे, तन्ने और राख लिया खसमणी। डट जा ना, इसका तो किमे न किमे इलाज करना ही पड़ेगा, नू लागे है मन्ने। इलाज करना के, मार के वो करनी पड़ेगी, और तो किमे कोनी है, न्यू तो समझे कोनी। बेटा डट जा ना, जिब घी सीधी उंगली ते निकलण लाग रहा है, तो उंगली टेढ़ी क्यों करनी? ए माँ, कड़े लिकड़ै हैगी सीधी आंगली ते, या मानना कोनी, अड़ रहा, बाद में न्यू कुछ नहीं करेगी। इसने किमे करण तो दे, और फिर देख, तेरी माँ ने तो समझा कोनी है, मैं के कर सकूं हूँ, तू सोच भी कोनी सके, वो काम हो जाएगा। इसका जमीन जायदाद इतनी आवे, कदे हाथ ते ना बग जे। जद कहूं था मैं, इन्हें गल्ला टोर दे कुकरन कुकरी। कही तो मन्ने भी नहीं थी, तेरा आने ते पहला तन्ने बेरा कितना माथा मारया है, पर छोड़, इब जिब या कड़े उरा डटेगी, तो इब तो आपां ने देखना है के करना के नहीं। तू बस रिया ने संभाल, इसका के करना वो मैं अपना आप देख लूंगी। कोई ना माँ, रात ने संभालूंगा इसने तो मैं। ठीक सै, आजा। के बात? तन्नै के लग गया? म्हारी इजाजत के बिना उरै रह लेगी तू, हैं? तेरी गिट्टी घोटण आया हूँ मैं, समझ गई? के करो? छोड़ दो मन्नै। छोड़ दो मन्नै। के बात? किसा लाग्या ट्रेलर? तन्नै के लाग्या? तू आड़ै सुख तै रह लेगी? तू रोज न्यूए तीन तीन मरेगी। बात सुन म्हारी, ये तो ना सिर्फ तन्नै एक फिल्म का ट्रेलर देख्या है, पूरी फिल्म तो बाकी है। इब न्यू देख ले, शुरुआत में तेरे के लिए हो सकै है, तो आगे के के हो सकै है। तो बात सुन ले, रह तो गई अड़ै, पर तड़कै नै तेरै घरां उल्टी बग जी, ना तो ठीक कोनी रहेगी। समझ में आगी बात? और जितनी देर अड़ै रुकै, एक नौकरानी की हैसियत तै, उसनै बेरा नहीं पटना चाहिए तू इस घर में बहू है एक नौकरानी, समझ गई? मार भले ही द्यो, पर इस घर तै जाऊं कोनी मैं। हे भगवान। मर के भी अड़े ही रहूंगी। तू मर के अड़े रहोगी, हैं? जिंदे जी तो रह गई होगी। तू जानती कोनी मन्नै इब तक। जानू हूँ बहुत अच्छे से, बल्कि पहले कोनी जाण्या करदी, पर इब कोई कसर कोनी। सारा बेरा है मन्नै, थाम किस ढाल के बंदे हो। बेरा पटिया नहीं? मन्नै नहीं, एक दिन सबनै बेरा लागेगा थारी करतूत का। तू मेरा क्यों हाथ तेरी गिट्टी कानी भाजण पे मजबूर करण लाग रही है? मैं तेरी गिट्टी दाब कै अड़े मार दूंगा, रात नै किसे नै बेरा भी नहीं पटेगा। मन्नै मरण तै डर कोनी लागता बेटा। मन्नै डर उस बदनामी तै लागै है, जो मेरे बाप की होण लाग रही है। बेटा, छोड़ दे नै, क्यों इसका खून तै अपणे हाथ रंगण लाग रह्या सै? देख, तन्नै बेरा है ना, मौत तो कुकर भी आ सकै है। कोई बिजली कै चिप जे, कोई छात पै तै पड़ जे। और नाम भी कोनी आओगा किसे का। या तो है माँ, हाँ, सही बात है। कोई ना, तू रह, आराम तै रह, चिंता ना कर। कोई बात नहीं, तेरा जी करै उतना दिन रह, पर उन दिनां के भीतर भीतर तेरै गेली के के होगा, उसका उलाहना म्हारे तै ना दिए, ठीक सै? उलाहना देवगी कुकर माँ, जिंदा रहोगी जब देवगी नहीं, वो तो इसका बाबू देवगा जो भी देवगा। चल। मन्नै तो न्यू लागै है, इसतै पहलां इसके बाबू का ही गंडा कर दिया तो। कोई ना। या तो अड़ै पड़ी है, उसके धोरै कौन है? ना मानेगी तो उसका भी करना ही पड़ेगा। ओए, उठ जा, सवेरे होगी। ले, चाय पी ले। 2 मिनट। फिर मन्नै उठा देते, मैं बना लाती। अरे कोई बात ना, इब्बे तेरा लोग जीवै है, टेंशन क्यों लेवै तू? मेरा हाथ की प्यारी प्यारी चाय पी। अर देख, सूरज के सुथरा लाग अपणे। हैं, सूरज की किरण सीधा माथा पड़ै, देख के चंद्रमा सा मुंह खिल गया तेरा। एक बात बताऊं, जद तै तू आई है नी, घर जमा खुशियां तै खिल रहा है, और माँ तो जमा नाची नाची हांडै है। खुशी तो थारे घर में पहलां भी थी, मेरे आण तै न्यारी थोड़ी हुई है। ना ना, मैं बताऊं, पहलां तेरे बिना एक घर है नी, सूना सूना रह्या करता। इब तेरे आंदे है नी, घर भर गया। न्यू लागै है जणू के इस घर नै और क्यां की जरूरत है कोनी। चलो। माँ। क्या कर थी? चाय बनाऊंगी मेरे खातर। क्यों? तेरे बाप नै भैंस बांध राखी सै उरै? तन्नै बेरा है ना, 75 रुपये किलो दूध आवै सै। तो माँ, चाय तो पीऊंगी, घर रहूंगी, काम करूंगी, तो खाणा पीणा भी तो चाहिए मन्नै। हमनै तो कही कोन्या, तू उरै रह, काम कर, म्हारा तो काम भी बणा था अर सब काम ठीक था, अपणी मर्जी तै रही सै, तो इब हमनै नहीं बेरा कड़ै के खावैगी, के पीवैगी। पर मेरा तो एक तो कासण बर्तनां कै हाथ नहीं लगा देगी, और दूसरा दूध, चाय, चीनी, तन्नै बेरा है इनका रेट के हो रहा है। इस घर पे मेरा भी हक है माँ, काम करूंगी तो खाऊंगी भी। हक आली, देण आली तो ना हक मैं। देख, ना मजबूर करै मन्नै कि मैं कोई ऐसा कदम उठाऊं जो तन्नै पछताण सिवा और किमे ना नजर आवै। मजबूर तो माँ थाम करण लाग रहे हो मन्नै। तो तू चली क्यों ना जाती उरै तै? क्यों जाऊं? इस घर पे मेरा हक है, ससुराल है ये मेरा। ब्याह करके लाई थी, भाज के कोनी आई मैं। हे भगवान, हक, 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 तेरे इस हक नै खा लिए। के हक है? अरे, जिसके बदौलत तू उरै आई थी ना, उस पे ही तेरा कोई हक ना रह्या, तो तू इस घर पे हक लेके के करेगी बावली? उसकी वजह भी तू है माँ। चल मैं हूँ, ठीक सै, तू खुश रह, हमनै भी तो खुश रहण दे। कोनी रहण दे? जल्दी बण उरै तै, चा सी प्या दूंगी, पीवेगी या चा? हैं? ये याड़ै? इसका मतलब या कल गई ए कोन्या। माँ! मनदीप! हाँ बेटा, हाँ बेटा। सुणे है? तो वो आ जाएगा, के बात होगी? बता दूंगी माँ, 2 मिनट हट जा। क्या हो गया? के है यो? या गई कोनी है आड़े तै? बेटा। अरे यार, आड़े ही है कल की। के जावे थी? की कोई बात नहीं। या कल की आड़े है, अर मन्ने कानो कान खबर नहीं। आपने मेरे तै नू कही थी, अक इसकी गेल्या कुछ भी नहीं है म्हारा, तो फिर ये इसने आड़े राख क्यों रहे हो? तो बेटा किम्मे भी कोन्या, इसने सारी बात बताई तो होगी तेरे तै। ढीठ सै, ढीठ का के कर ले, इसी या हरी सै इसका बाप सै जो इसने छोड़ गया उरे। तो माँ, एक म्यान में दो तलवार ना रह सकती। कड़े रहवे है म्यान में तलवार? ठीक है, अब ना मन्ने काम बर्दाश्त करनी है। मैं काम मैं कर लूंगी, मन्ने आवे है काम करना। और मन्ने अगर इसी नौकरानी की जरूरत होगी ना, तो मैं और लगा लूंगी, पर मन्ने या लुगाई अपनी आंख्यां के स्यामी कोना चाहिए। कोई बात ना बेटा, कर लेगी जिद या, के एक दिन करेगी, 2 दिन, 4 दिन, आखिर तो इसने जाणा ही जाणा सै। तू म्हारे कहण पर म्हारी बात नहीं समझ सकदी तू, हैं? तेरे तै किमे गलत कहवांगे के हम? माँ सूं मैं तेरी। चिंता ना कर, भेज दूंगा, टेंशन ना ले, मैं कुछ ना कुछ करूँ, ठीक है? करूँ नहीं हूँ, 2 घंटे का टाइम दूँ, के तो इसने काढ दियो, ना तो फिर मैं लिकड़ जाऊंगी। पागल हो रही है के यार? लिकड़ जाएगी या? कितने दिन और करेगी? है बेटा? हैं? जाना ही है लास्ट में तो। क्यों तू किसी और के खातर अपना घर उजाड़े सै? माँ, यो घर तो उजड़ लिया। बड़ी उजड़या उस दिन था जिस दिन इसने आके आड़े कदम धरया, क्योंकि मन्ने बर्दाश्त ना है मेरा लोग किसी और गेल बांटना, मैं सब कुछ बांट सकूं। बेटा, तेरे कमरे कानी भी कोन्या जावे या, बस सब किमे मैं अपना आप देख लूंगी, बस थोड़ा सा टाइम और दे दे, इसने तो कुकर काढणी और तो मैं अपना आप देख लूंगी। जा। चल भीतर चल। चली जा। यो खसमाना तो आगे तक बढ़दा जा है, के करांगे इब? तेरे तै कह्या तो था माँ। तो माँ इब के करे? दे दे इसके घेटी में गूठा, पिंडा छूट जाते। देख, घुन्नी सी कुकर देखण लाग रही है। ये तो करे, घेटी में उड़का घुस गया। बेरा कोन्या के है इसका। के बात है? किमे ज्यादा भूख नहीं लग रही तन्ने? हैं? चून फरी का आवे है, लेके बैठ गई, छोड़ इसने। भूख लग रही है मन्ने। फिर भूख लग रही, तेरा बाबू घरां खा, हैं? कमाई तो तू भेजे ओड़े, अर खावे तू म्हारे। के बात है? भूख लग रही है। इसे कर्म कोनी तेरे अच्छे जो तन्ने रोटी मिल जे अच्छी सी। चावे नी, तेरा बाबू घरां उल्टी बग जे, समझ में आ गई बात? अर बेरा है, इब तक तो तेरी घिट्टी बोच दूं, या तो शुक्र है या रिया घर आ रही है। बस उसते डरदे तेरी घिट्टी कोनी बोचण लाग रही, ताकि किसी ने बेरा ना पटे। चुप रहिए इसके आगे, फालतू है ना, थोबड़ा ना खोलिए अपना, समझ में आई के बात? छोड़ दो ना तो। छोड़ दो, दर्द हो है, दर्द ना कड़िया ना तेरा भाला चलो दिया हमने, दर्द हो है। अच्छा, नौकरां की भी इतनी हिम्मत होगी कि म्हारे कमरे दी बड़ आए। ये कमरा तेरे ते पहले मेरा होया करता। होया करता है कोन्या, ये मेरा है यो। अर नू करी मैं तो खड़ी होकर ना अर बाहर हो ले, अर जो कुछ काम भी हो ना तो मेरे तै बूझ के मेरे कमरे में आया कर। सौ ढाल की चीज धरी है, के बेरा के ठा ले जाएगी तू, चोरटी तो है ही। दूसरे का हड़पण की आदत जो हो रही है तने। मन्ने अपने कमरे में आण खातर किसी ते पूछण की जरूरत कोनी, समझी? मेरे ते पूछना पड़ेगा। कमरा था, कितनी बार याद दुआऊं, औकात में रह। इस घर की पहली बहू हूँ मैं। पहली बहू थी तू, ये बहू मैं हूँ इस घर की। इब तक तलाक कोनी होया है मेरा। तलाक तू देती कोना, हम तलाक तन्ने देना चाहवे हैं। देऊं भी कोनी, क्योंकि इस घर की बहू बन के रहूंगी मैं। अर यो कमरा मेरा था, मेरा है अर मेरा ही रहेगा, समझ गई तू? तेरे जिसी तो के बेरा कितनी आऊंगी अर कितनी जाऊंगी। यो तो बहम तू काढ ए दे, अक इस घर की बहू बनकर रहोगी, एक नौकर तै फालतू कोई औकात ना तेरी इस घर में। अपने घर में काम करना नौकर कोनी होया करे, समझी? तेरे वर्गी है नी इसी, जो कुछ काम कोनी करया करे। बड़े बाप की बड़ी औलाद। बड़े बाप की बड़ी औलाद होण खातर भी ना जिगरा चाहिए है। मेरे माँ बाप ने खुद का काम खुद करना सिखाया है, थारी की तरियां कोनी। बेरा मने, बेरा मने, क्यां तै तू इतनी चबड़ चबड़ जबान मारण लाग रही है और क्यों आड़े तू गड्डण लाग रही है? मेरे लोग के पाछे पड़ रही है ना तू, उसकी जायदाद लेने खातर ना। तेरे ते पहले तो मेरा लोग था। तेरा लोग था ही, मेरा लोग है, उसकी जायदाद खातर तू उसके पाछे पड़ रही है, तू उसने छोड़न का लेवेगी के? मन्ने नू बता दे। धक्का ते उसके पीछे पड़ रही है, तेरे क्यों रहा है? क्यों लड़ाई इसके गैल? माँ, या धक्का ते मुंह लग रही है मेरे। मैं तेरी माँ मूं कोन्या, कितनी बार कही तेरे तै, पर तू करे के सै? बोले। मेरा काम करूँ हूँ माँ, और के करूँ हूँ? ये उठा अपना ना, अब चलती बनो, खड़ी हो। माँ, 2 मिनट, एक बात बता मन्ने, तू के चाहवै है? के चाहिए तन्ने? मन्ने मेरा लोग चाहिए। मन्ने तेरा लोग तो मिलण का रे यार, आज पाछा ना इस कमरे में ना दिख जे, खड़ी हो गई ना गोली हो जाड़े तै। मैं धक्के मार के इस घर तै, इस कमरे तै मैं काढना जाणू हूँ। मैं भी देखूं इस घर तै कौन काढेगा मन्ने। मैं काढूंगी तन्ने, और मैं एकली हूँ तेरी, हो ले आड़े तै, चल। वो तो टाइम बतावेगा। चाल, टाइम बतावेगा। और ये गुद्दड़ का बेहतर ये गेला लेके जा। शाबाश बेटा, या उम्मीद थी मन्ने तेरे तै। जब घी सीधी उंगली तै ना निकले ना, तो उंगली टेढ़ी कर लेणी चाहिए। हर लातां के भूत बातां तै ना मान्या करे। ठीक करया तन्ने। माँ, उंगली टेढ़ी नहीं, मैं इसने भी टेढ़ी करण आली हूँ, लेके ना लठ। ठीक है, मन्ने एक आंख नहीं सुहारी, के तै इसने तम काढ दो, ना तो इतनी दुखी राख दूंगी, इतनी दुखी राख दूंगी, के तै गोली फांसी खा जाएगी, ना तै आड़े तै चली जाएगी। बेटा, तेरा जी करे ना, वो कर। हम तेरे गेली सां, हम तेरे तै किमे ना कहते, भी तू इसने किमे कहवे ना। हम तो खुद परेशान हो रहे हां, तू कहना ऊपर म्हारा पेंडा छोड़ दे, पर या तो ना सांप की ढाल ना कुंडली मार के बैठ गई म्हारे ऊपर। ठीक सै माँ, तू टेंशन ना लेवे, इसने मैं आपे देख लूंगी। ठीक सै बेटा। ये लतड़े दे दिए उसके। जा। और कह दिए मेरे कमरे में बड़न की जरूरत नहीं है। ए भगवान, इस्से की शक्ल मैं देख कर राजी कोन्या, और या सब तै पहला दिखेगी मन्ने, दिमाग खराब करण ने। ए बेबे, तू ही घर तै जाण का के लेओगी, मन्ने नू बता दे बस। यो घर मेरा है और मैं अड़े तै किते कोन जांदी, समझ गई? बस इस्से बात की रट लाई रहे, यो घर मेरा है, यो घर मेरा है। तन्ने ना लाख 2 लाख रुपये चाहिए होंगे, तू चली जा यार आड़े तै, बस लेण दे म्हारा। बस इतनी औकात है तेरी, लाख 2 लाख पे ही अटक गई। अरे जब सौदा करने लागी तो ढंग तै कर। अच्छा, ये मैं समझ गई, यो पाणी कौन सी झील में जाकर मरण लाग रहा है। लाख 2 लाख तै पेट ना भरता तेरा, 50-60 लाख चाहिए है। तू ना मुंह फोड़ के कह दे, कह दूं। मन्ने पीसे कोन चाहिए, जे तू मन्ने देना ही चाहवे नी तो ये घर और इनकी जितनी भी जमीन है सारी मेरे नाम करवा दे, समझ गई? के बोलण लाग रही है तू? हैं? शर्म आवे तन्ने? अरे देख लिया रिया, देख लिया होगा इब तो। हाँ, सबने देख लिया। देखण लाग रही हूँ जी मैं। जिस वजह तै रुक रही थी ना, वा बात या है। और इसने घर तै, घर आले तै कोई मतलब कोन्या, कौन घर आला, कौन सासू, इसकी नजर तो बस इस घर पे और जमीन पे है। हाँ माँ, सुन बबीता मेरी बात, इनकी जमीन पे तो मेरा कोई हक है नहीं, ठीक है, मैं नहीं इनकी जमीन तेरा नाम करवा सकती, लेकिन मेरे धोरै भी जितनी भी जमीन है ना, मैं सारी तेरा नाम कर दूंगी, पर तू बस इस घर तै चली जा, मन्ने मेरा लोग चाहिए है। पागल होगी के रिया? ठीक है, भागते भूत की लंगोटी सही, तू करवा दे तेरी जमीन मेरे नाम। तू पागल होगी के? के है? क्यों करवाओगी इसका जमीन नाम? एक बात बताऊं जी, जो थारे खातर मन्ने अपनी जान भी देनी पड़े ना, वा बहुत छोटी चीज है, मैं तमने नहीं बाट सकती। यार, अगर यही बात है तो मैं अपनी जमीन नाम करवा दूंगा इसके। के करण लाग रहा सै तू यो? माँ, मैं जो भी करण लाग रहा हूँ, सही करण लाग रहा हूँ। के सही करण लाग रहा है? जो बच्चा है वो तू कर दे। के कर दूं? अपनी ये जमीन जाओगी, पर रिया के कितनी है? न्यू सोच ले, अपने तै 10-15 गुणा ज्यादा है। और जे इसने इसका नाम कर दी, तो आपां तो भिखारी के भिखारी रह जाएंगे। समझा कर, अपनी ये जमीन जाओगी, पर रिया की तो अपनी है, और इसकी नजर में आपां गिरण तै बच जाएंगे। ठीक सै। तन्ने जमीन नहीं चाहिए नी, मैं दूंगा तन्ने। पर एक बात कान खोल के सुन ले, ये जमीन तो मिल जाएगी तन्ने, उरे तै चली जाइए फिर। घर मेरे नाम होए बाद में भी, मैं ही जाऊंगी। अच्छा भाई, ठीक सै। लागे बुढ़ी पागल होगी। पकड़। ठीक है, खुश है तू? बहुत खुश हूँ मैं। चलो, आखिर तू खुश तो होई, या जमीन लेके तो खुश होई तू। इब तो पेंडा छोड़ेगी म्हारा, इब तो तलाक के कागजां पे साइन करेगी। खुशी खुशी कर दूंगी। ठीक है, कर दिए, कोर्ट में पहुंची तड़के। चल रिया, चलांगे आपां भी, उरे के करां आपां? चलांगे कित? अपने घरां चलांगे। कौन से घरां? हैं? किसके घरां? अपने घर कोनी, तेरा घर। मेरा घर? किस हक तै? के बात बेटा? तन्ने कहा था जमीन नाम कर दे, मन्ने जमीन नाम कर दी, अरे भी तलाक भी दे देगी। जमीन नाम कर दी। तन्ने तो नू भी कही थी कि मैं कुंवारा हूँ, ब्याह था पाया ना। अरे इसने झूठ बोल के धक्का तै मेरे गैल ब्याह करया था। झूठ बोल के धक्का। झूठ बोलण का कोई फायदा कोनी, रिया ने सब बेरा है। हैं? हाँ, मन्ने सब बेरा है। और यार थारी जमीन नाम करवाण का ओनली म्हारी एक चाल थी। चाल? के करूं, के नहीं, कुछ समझ में कोनी आ रहा। या आड़े बैठ के क्यों रोण लाग रही है? मन्ने बूझनी पड़ेगी। हे भगवान, कोई तो रास्ता दिखा। बबीता, के बात है, रोण क्यां तै लाग रही है? ना, कुछ ना। तू अड़े के करे है? मैं कुछ ना करती, लेकिन मैं तेरे को कुछ पूछणा चाहूँ हूँ। देख, जहाँ तक मन्ने लागे है ना, मेरा कुछ भी समझ में नहीं आण लाग रही है, ना मैं नू देखण लाग रही है कि भाई कौन सी गलती है और कौन सी की नहीं। मन्ने तू बात बता दे, बात के है? समझ में तो मेरे को कुछ कोनी आ रहा। मेरी तो जिंदगी खेल बन के रहगी। मैं करूँ तो करूँ के? बताऊंगी तो तेरा भी घर ही उजड़ जाएगा। इससे बढ़िया यो घर बसाण का कोई फायदा भी ना है, समझी? तेरी नू आत्मा रोए जागी और मैं तेरे लोग गेल खुश रह लूंगी। बावली, तेरी बददुआ लेकर ना मैं कित जाऊंगी? मन्ने नू बता दे, बात के है? सारा की रजामर्दी तै म्हारा ब्याह होया था और मेरे बाबू के पास दो-तीन किल्ले हैं। मेरा कोई भाई तो है कोनी। ये न्यू कहवै हैं कि वो किल्ले म्हारे नाम करवा दो। यो काम तो बाद में कर लिए, तेरा बाबू धोरै फोन कर लिया? किस खातर? बहुत भूला है यार, सवेरे तेरे तै कह गया था वो किल्ल्यां खातर। मैं के कहूँ फोन करके, आप ही बताओ। न्यू कह दे, बाबू, वे किल्ले है नी, तेरा जमाई का नाम कर दे। बस इतना ही कहना तन्ने, और कुछ नहीं कहना। क्यों, तेरा भाई तो है कोनी। तो वही बात तो मैं आपने कहने लाग रही हूँ। आपने बेरा आज नहीं तो कल किल्ले तो आपके नाम होने ही होने हैं। तो मेरे बाप ने कुछ दिन सुख की रोटी खा लेने दो। सुख ने यार, वो दुख की खावे के हैं? उन्हें रोटी कोनी मिलती? किल्ल्यां में बैठ कर रोटी खाओ, वो कड़िया कमा के ले आओगा, खा लेगा। और ना तो आजकल वृद्धाश्रम रहे, उसमें जाकर खा लेगा यार। किसी बात करो हो आप? अच्छा, किल्ले आपने देके मेरा बाप वृद्धाश्रम में जावे, क्यों? तो और करा के? उसका कौन सा वही बात है, छोरा है जो बहू आ जाएगी और आगे तो रोटी खा लेगा, उसने लास्ट में ओड़े जाना है। तो जब तक जीवे है तब तक तो खा लेने दो, उसके बाद तो किल्ले आपके नाम होने हैं, ये तो तय है ही। क्यों धक्का करन लाग रहे हो? ओ भाई, मेरे पे सबर कोनी होण लाग रहा, मन्ने मेरे किल्ले इब्बे चाहिए। और तू तेरे बाबू से बात कर ले, बात है सीधी। मन्ने तो आवे शर्म, मैं कोनी कह सकूं, मैं कुकर उसकी रोजी रोटी छीन ल्यूं, बता, आप धक्का ही करन लाग रहे हो। देख, इब तो मैं कहण लाग रही हूँ प्यार तै, और जब मैं अपने आप आ गया नी, तो ठीक कोनी रहेगी, घरां बिठा दूंगा तन्ने, समझ में आगी बात? छोड़ो मन्ने, कोई हक की बात करया करे। आप तो बस न्यू ए पागलां की तरियां जुट जाओ हो। पागलां की तरियां कोन जुट रहा मैं, मन्ने कह दी, चाहे तो आज शाम तक बात कर ले तेरा बाबू तै, और ना तो झोला ठा के तेरा घरां बग जिए, समझ में आगी? मन्ने कोई जरूरत कोनी इसी, ठीक है? चल। अब मेरा बाबू इस उम्र में कड़े कमा के खाओगा? उन किल्ल्यां के दम पे उसने दो टाइम की रोटी मिला है, मैं कुकर कह दूं उसने? उस दिन जब मन्ने थारी बात सुनी ना, लाग्या तो मन्ने भी था कुछ ना कुछ दाल में काला है, पर मनदीप ने बात टाल दी। और वो तो नू कहो था उल्टा कि या हमारे घर में काम करया करती, और या मेरी जमीन के चलते मेरे गैल लाग रही है। ऐसी कोई बात कोनी, ये बढ़िया तरीके ते देख परख के रिश्ता करया था इन्ने, बाकायदा ब्याह हो रहा है हमारा। अब मैं के करूं, मेरे कुछ समझ में कोनी आ रहा। इसी मजबूर हूँ, ना मैं मर सकदी, ना मैं जी सकदी। बाप के घरां जाके बैठूं तो उसकी इज्जत जा है, अड़े रहूं तो बस मरी बराबर ही हूँ। बबीता, जे ये बात है ना, तो तू टेंशन ना ले। मैं देख, मैं भगवान तो हूँ नहीं, पर तेरी छोटी बेबे करके मैं तेरा साथ दूंगी हर एक सिचुएशन में। तू टेंशन ना ले। अगर जे इतनी नीचता पुत्र रहे ना, तो क्या करे ना, ईंट का जवाब हम पत्थर से देंगे। थारा पासा थारे ऊपर उल्टा गेर दिया हमने। और इस घर से मैं कोना जाऊं, तुम दोनों जाओगे। और ना जावे या, या इसे घर में रहोगी और रानी बनकर रहेगी। थारे अत्याचार बहुत सह लिए इस लुगाई ने। वाह बेटा, बेटा, रो ना बेटा, तू को ना रोवे, जब ये रोंगे, सारी सुनी मैंने बात इनकी। बेटी, अगर तेरे पर की सारी हो जाएंगी ना, तो देश का भला हो जाएगा। भगवान किसी न किसी रूप में आया करे मदद करण ने, अर या भगवान के रूप में ही आई है मेरे खातर। माँ, इब आपां के करां? के देखो इबे? तुम कुछ ना करो, एक बात बताऊं, मैं तो इतनी कठोर दिल हूँ, मैं तो तुमने माफ कर नहीं सकती, लेकिन जो या है ना, बहुत, बहुत मुलायम दिल की है, बहुत। जे इब भी तू इसके पायां पड़ के माफी मांग लेगा ना, तो शायद या इब भी तन्ने माफ कर दे। क्योंकि इसने कदे तू पति ना माना, तू देवता बना के पूज्या है, देवता बना के। तो तन्ने के करया, के करया तन्ने? दिल तोड़ा इसका, अर गेल तोड़ा मेरा। शर्म कोनी आई तन्ने थोड़ी मोटी? रे तू एक जमीन खातर, मेरी प्रॉपर्टी खातर तू इतना नीचे गिर गया, इतना नीचे गिर गया, तन्ने कुछ भी नहीं सोची। रिया, मेरे तै गलती तो हुई है, मानू हूँ मैं प्रॉपर्टी का भूखा था, पर आज सच में तन्ने मेरी आंख खोल दी। गलती कोनी बेटा, तन्नै पाप करया है। बाबू, मेरे तै गलती होगी, मार चाहे छोड़, मेरे तै गलती होगी और मैं माफी मांगू हूँ। और बबीता, मैं तेरा गुनहगार हूँ, तू चाहवे तो बेटा, मन्नै माफ कर दे। अगर इंसान सुबह का भूलड़ा शाम नै घर नै आ जाया करे ना, तो भूला कोनी हुआ करे। कर दे ना माफ। सही कह बेटा, पर असल में गलती इसकी कोन्या, गलती तो सारी मेरी है। अरे मैं माँ थी इसकी, फेर नू कह्या करें, औलाद तो उन्हें पेड़ियां चालेगी जिन पेड़ियां माँ चलावेगी। खैर, आज तक जो भी इसने तेरे गेल गलत किया, वो मेरी वजह तै होया। मैं तेरा एहसान किस तरह भूल लूंगा? ना अंकल जी। तन्नै मेरी बेटी की जिंदगी बर्बाद होने तै बचा दी। अंकल, ये आपकी बेटी की जिंदगी बर्बाद होण तै ना बची, मेरी भी जिंदगी बर्बाद होण तै बची है। जे इसनै मैं गलत समझ जाऊं है और इनका साथ दे दूं है, तो आज के दिन के होता? थारी भी जिंदगी बर्बाद थी, इसकी भी जिंदगी बर्बाद थी, और कल नै मेरी प्रॉपर्टी अपने नाम करा के मेरी भी जिंदगी बर्बाद थी, समझे? और नू ना समझो अक मैं तुमने नुए माफ कर लेण दूंगी ना, बाकायदा मैं कोर्ट में लिखवाऊंगी अक आज के बाद ये बबीता नै दुखी नहीं करेंगे। अगर जे इसके एक खरोच आगी ना, तो ये चाकी पीसेंगे पूरी उम्र जेल में, और इसका साथ मैं दूंगी। बस बेटा। ना, ना बेटा। आज के बाद हम किमे कोनी करां। कोन्या करां। अरे इब तो भी जमीन इसे के नाम है, म्हानै तो जुकर रखेगी न्यू रह लेंगे। हमनै जमीन की लालच कोनी थी, थारी वजह तै इसे बन गए हम। चौधरण, मेरी बेटी जमीन की भूखी कोनी, इज्जत की भूखी है, और वा दे दे इसनै। कोई बात नहीं चौधरी साहब, पहला जो होया, देखो इसके लिए जो भी हमने करया है, वो तो हम दिन इसके मोड़ के कोनी ला सकते, पर आगे इसनै जिंदगी में कोई दुख ना होण दें।